न ॻाल्हा इहो गुनाहनि खे ईअं मिटे थो जीअं भठी लोह जी कट खे ॻारे लोह खे ख़ालिस साफ़ बणाईंदी। बुख़ार माण्हू खे अचे थो त हुनजा गुनाह ॾोह गंदायूं उहे सभु मिटजी हुनखे अलाह ताला पाक साफ़ करे थो। बुख़ार हिकिड़ी राति जो 2 सालनि जा गुनाह मिटे थो पर निपूड़े वेड़ो थो वञे। जिस्म खे निपूड़े सफ़ा छॾे थो। जेतिरी तकलीफ़ इंसान ते अचे थी उनखे ओतिरो अलाह ताला दर्जो अता फरमाए। हिकिड़ी हदीस कुर्सी में आहे रब्बुल आलमीन जल्ल शान फरमाए त मूंखे मुंहिंजी इज़त जो कसम आहे, मूंखे मुंहिंजे जलाल जो कसम आहे, मूंखे मुंहिंजी वहदानियत हिकिड़ाई जो कसम आहे त जंहिं माण्हू सां मां रब भलाई जो इरादो कंदो आहियां उनखे चइनि मां हिकिड़ी ॻाल्हि में ज़रूरु मुब्तला कंदो आहियां, या उनखे उनजी जान में तकलीफ़ ॾींदुसि, या उनखे उनजे बचनि में औलाद में तकलीफ़ ॾींदुसि, या उनखे उनजे पोखुनि में तकलीफ़ ॾींदुसि, या उनखे उनजो जेको ज़रियो माश जो हूंदो गुज़र सफ़र जो ज़रियो उन में तकलीफ़ ॾींदुसि। पोइ जॾहिं मुंहिंजो बानो उनखे सबुरु करे थो त उनखे ईअं पाक ऐं साफ़ कंदुसि जीअं उन ॾींहुं हुयो जंहिं ॾींहुं हुनजी माउ हुनखे ॼमी। इंसान खे ज़िंदगी में कॾहिं पंहिंजे सिर ते तकलीफ़ूं अचनि थियूं, कॾहिं बचनि में तकलीफ़ूं मिलनि थियूं, कॾहिं कारोबार में तकलीफ़ूं अचनि थियूं, कॾहिं उनजे पोखुनि राहुनि में तकलीफ़ूं अचनि थियूं। इहे तकलीफ़ूं अचणु ज़िंदगी जो हिसो आहे। उन ते जेको सबुरु करे थो उन जे लाइ साईं जन फरमाए त गुनाहनि जो कफ़ारो आहे उहो जिस्म जो पाक साफ़ बणाईंदो। आख़िरत जे अज़ाब ऐं छुटकारे खां उहो दुनिया में ई उनजो कफ़ारो बणिजी वञे थो। साल इंसान खां के ख़ताऊं थी पवनि थियूं न, अलाह जो कानून आहे त ख़ता जी सज़ा मिलंदी। पोइ जंहिंखे अलाह ताला नवाज़ींदो आहे उनखे आख़िरत जे बजाए दुनिया में तकलीफ़ ॾेई छॾींदो। उहा उनजी ख़ता जो जी सज़ा उनखे दुनिया में ई ॾेई पोइ बुख़ार जी सूरत में, कर्ज़ जी सूरत में, बीमारी जी सूरत में, बचनि जी तकलीफ़ जी सूरत में इहे तकलीफ़ूं ॾेई उन जूं ख़ताऊं मिटे उनखे पाक बणाए अॻिते मोकिलींदो। सो तकलीफ़ूं अचनि त उन्हनि ते दिलगीर थियणु न खपे, ग़मगीन थियणु न खपे। इन मअल उसरि युसरा, तंगी जे पुठियां वरी आसानी हूंदी आहे। हिकिड़ा माण्हू हूंदा आहिनि उहे तकलीफ़ आई औलाद में या ज़ाल ॿारनि में या पंहिंजे सिर में पोइ परेशान थी वेंदा, घबराइजी वेंदा। ख़ासि करे जेॾी महिल ओचितो का तकलीफ़ अचे थी त इंसान जूं वायूं बताल थी वञे थो, परेशान थी वञे थो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त असब्र इंद सदमतिल ऊला, असुल सब्र उहो आहे जो जेको जेॾी महिल पहिरियों सदमो रसंदो आहे ओॾी महिल सब्र, पहिरियों जेको ॾुख पहुचे थो न पोइ आस्ते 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 पोइ त माण्हू बर्दाश्त करे वञे। पहिरियों जेको चोट लॻे थी दिलि ते उहा बर्दाश्त करणु इनखे सबुरु सम्झो। मसलन ओचितो ख़बर पए त पुटु मरी वियो हुयो,
यकदम माण्हू परेशान थी वेंदो हलियो, यकदम उनजो ज़हन माउफ थी वेंदो हलियो, पर उनखे सभु ओॾी महिल बर्दाश्त करे वञे पोइ आस्ते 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 उहा मुसीबत जॾहिं ईंदी आहे त ईअं नज़र ईंदी आहे जीअं जबल मथां अची वियो। वक़्तु गुज़रंदो आहे आस्ते आस्ते उहा कख थी वेंदी। तव्हां ॾिसो पंहिंजी ज़िंदगी में न, पहिरीं जॾहिं मुसीबत या तकलीफ़ अचे थी त उहा जबल वांगुरु पहाड़ वांगुरु नज़र ईंदी आहे, ॻरी ॾुखी नज़र ईंदी आहे। वक़्तु गुज़रण सां आस्ते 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 उहा हल्की थी वेंदी आहे। सो शाह साईं फरमाए त पिरियां संदे पार जी मिड़ई मिठाई, काने कड़ाई चखी जे चेठ करे। तकलीफ़ुनि में बि भलाइयूं आहिनि, बज़ाहिर तकलीफ़ आहे पर उनजे अंदर में जेका आहे सा अलाह ताला जी तरफ़ां का न का भलाई पाने जे लाइ रखियल हूंदी आहे। अलाह संग जल शानो शर सब्र जी तौफ़ीक़ नसीब। अल्लाह